बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, सीन ट्यूटोरियल तरफ एम एस वर्ड जी की नई वीडियो में सामान होता हूँ। दोस्तों अॼु असां सिखंदासीं सीवी कीअं ठाहिजे। काफ़ी सारे दोस्तनि जे कमेंट आया त सीवी ठाहिण सेखारो। सो दोस्तों स्टार्ट करूँ था सीवी कीअं ठाहिजे। दोस्तों सीवी ठाहिण लाइ असांखे सभ खां पहिरीं असांखे पंहिंजी पर्सनल इंफॉर्मेशन ॾियणी पवे थी। मिसाल तौर असांजी क्वालिफिकेशन केतिरी आहे या असांजी एजुकेशन असांजी केतिरी आहे, असांखे इन लाइ एक्स्ट्रा स्किल कहिड़ा आहिनि। जीअं मिसाल कंप्यूटर सां हलाइणु अचे थो ऐं कंप्यूटर में कहिड़ा कहिड़ा प्रोग्राम हलाइण अचनि था, त उहे बि लिखणा पवंदासीं। पर पैटर्न हिकिड़ो हूंदो आहे, तरीक़ो हूंदो आहे। ऐं सी वी जे ॿ पैटर्न हूंदा आहिनि। हिकिड़ो चवंदा आहिनि यूके ऐं हिकिड़ो यूएसए जो। असांजी जेको मोस्टली घणी हलंदी आहे यूके जी हलंदी आहे। सो असां उहा ई ठाहींदासीं उन पैटर्न जी। सो अचो स्टार्ट करूं था। हिते इंसर्ट ते ईंदासीं ऐं हिते असां वर्ड आर्टिकल सिलेक्ट कंदासीं। हिते सी वी जो फुल फॉर्म में करिकुलम विटाई लिखी सघो था, या सी वी शॉर्ट फॉर्म में लिखी छॾो। उहा जी पंहिंजी मर्ज़ी है। और सी वी शॉर्ट फॉर्म में ही लिखा तो असां कईसीं। उन खां पाण असां ईंदासीं ट्रैक शेपिंग ते स्क्वायर इनखे असां खणी करे रखंदासीं विच ते और उनखे हेठि कंदासीं। शेडो अगरि ॾियणु चाहियो त शेडो ॾेई छॾो, बहितर लॻंदो। उन खां पोइ असां नालो ॾींदासीं। नालो असां को मिसाल ॾेई छॾूं था अली रज़म। असांजो नालो ॾींदासीं दोस्तों। नाले ॾियण खां पोइ दोस्तों असां पंहिंजो कॉन्टेक्ट नंबर ॾियणो पवे थो। जीअं सेल फोन नंबर असां लिखूं ते हैश जी साइन जेका आहे मथां नंबर उहो ॾेई छॾो। पोइ हिते थोरो अॻिते स्पेस या टेप ॾेई करे हैश असां बि ॾींदासीं। हिते असां पंहिंजो टेप दबायोसीं, हिते नंबर ॾेई छॾूं था। पोइ पंहिंजे एक्स्ट्रा नंबर असां हिते ॾेई छॾूं था। नंबर ॾिनोसीं। नंबर खां दोस्तों भाई असांजी अचे थी ईमेल एड्रेस। असां ईमेल एड्रेस ॾींदासीं। ईमेल लिखी ख़ाली कंदासीं स्पेस। हिते असां पंहिंजी का मिसाल तो अली रज़ा @gmail.com ॾेई छॾूं था। वैसे ॾींदीसीं। हाणे हिनखे असां पहिरीं असांजी काफ़ी हेठि मथे वर्ड्स लॻा पिया आहिनि। इनखे असां पहिरीं पेज लेआउट में ईंदासीं, पंहिंजो स्पेसिंग इनजी घटि करे छॾींदासीं। हिते अली रज़ा जेको आहे इनखे असां बोल्ड कंदासीं। छो थी नालो आहे इन करे। ऐं इनखे सभ खां पोइ हिन हाणे असां फ़ॉन्ट सभु ईअं कंदासीं चेंज। फ़ॉन्ट असां टाइम्स न्यू रोमन रखी छॾूं था ऐं हिननि में थोरी स्पेसिंग असां घटि कंदा वेंदासीं। उन खां पोइ असांजी अचे थी एड्रेस। हिते असां एड्रेस ॾींदासीं। असां एड्रेस लिखी करे हिते लिखंदासीं एड्रेस। असां एड्रेस ॾींदीसीं हिते। हाणे असां एड्रेस ॾियण खां पोइ हिते ईंदासीं ऐं हिते जीअं पेज लेआउट में वेंदासीं। पेज बॉर्डर ते ईंदासीं। पेज बॉर्डर ते अचण खां पोइ असां ख़ाली बॉर्डर सिलेक्ट कंदासीं ऐं हिते असां उहो बि हिकिड़ो मतिलबु बॉर्डर खणंदासीं। हिते ओके कंदासीं। हाणे हिन खां पोइ अगर मैं बॉर्डर ॾियणु चाहियो ॾेई सघो था। अगर न ॾियणु चाहियो त न ॾियो, इहा का वॾी ॻाल्हि न आहे। ऐं इन खां पोइ मां मिसाल तौरु हिते असां हीअ ॾेई छॾीसीं, ख़ाली ॾियूं था। ऐं हिते हाणे दोस्तों असांखे हिते अचे थो ऑब्जेक्ट। ऑब्जेक्ट मतिलबु इहो हूंदो आहे तव्हांजी जॉब जी, जॉब कहिड़ी वठणु चाहियो था। मिसाल तौरु मां डॉक्टर जी टाइप ऑब्जेक्ट लिखंदा त माना पंहिंजी मक़सद में कामयाबु थियणु चाहियां थो हीउ तो उनमें लिखी सघो था। ऐं उनखे अलावा अगर पाँच ॿी कंहिं जॉब में टीचर है, काफ़ी सारी जॉब्स हूंदियूं आहिनि, इंजीनियर है, तो हर मतलब जॉब जो अलग ऑब्जेक्टिव हूंदा आहिनि। मक़सदु छा हूंदो जॉब जॉब कीअं करणु चाहिंदा, पंहिंजे पाण खे कीअं से एक्सप्लेन करणु चाहियो था। तो दोस्तों हिते असां पहिरीं ऑब्जेक्ट लिखंदासीं। ऑब्जेक्ट लिखी असां पहिरीं हिते लिखूं था ऑब्जेक्ट। असां हिते ऑब्जेक्ट लिखियो दोस्तों। हिनखे असां बॉर्डर ॾियणु चाहियूं त बॉर्डर ॾेई सघूं था। मूं चयो तव्हां मथे ॾियणु चाहियो हेठि ॾियणु चाहियो, तव्हांजी पंहिंजी मर्ज़ी आहे। मूं त हिते ऑब्जेक्ट ॾेई छॾियो आहे। हिन खां पोइ बोल्ड करूं था हिनखे। ऐं हिन ते कलरिंग करणु चाहियो था त कलर बि करे सघो था, तव्हांजी पंहिंजी मर्ज़ी आहे। ऐं प्लस में असां हिते ॿ टुपका ॾींदासीं ऐं हिते असां अची लिखंदासीं ऑब्जेक्ट। असां लिखूं था त दोस्तों ही मूं लिखियो।
लिखण खां पोइ असां छा कंदासीं, असां जस्टिफाई करे सेटिंग जी करूँ था। मूंखे टीचर जे सामने लिखियो आहे एलिमेंट्री एजुकेशन टीचर लुकिंग फॉर पोजीशन एट स्कूल वेयर आई कैन अप्लाई माय 5 years ऑफ टीचिंग एक्सपीरियंस एंड माय करिकुलम डेवलपमेंट स्किल्स। हाणे असां इहो लिखियो, लिखण खां पोइ दोस्तों असां हाणे हीअ असांखे पहिरीं पेंसिल ॾिनो, मां नालो असां पंहिंजो ॾिनो, उन खां पोइ असां ऑब्जेक्ट लिखियो, असांजी जवाब करण जो मक़सदु छा आहे, असांखे हुते छा कंदासीं, इहो उन खां पोइ हाणे वरी हिते हेठि ईंदासीं, हेठि अची करे हाणे हिते असां वरी लिखंदासीं पर्सनल इंफॉर्मेशन। तव्हांजी पर्सनल इंफॉर्मेशन कहिड़ी आहे, तव्हां केरु आहियो, किथां जा आहियो, उहा असां हेठि लिखंदासीं पर्सनल इंफॉर्मेशन। पर्सनल इंफॉर्मेशन लिखी करे वाटर मथे थोरो कंदासीं, लिखियोसीं असां दोस्तों हिनखे ॿ टुक ॾींदासीं ऐं प्लस में दोस्तों हिते हाणे असां लिखंदासीं पंहिंजे फादर जो नालो, पंहिंजो NIC नंबर वग़ैरह, ऐं असांजी नेशनलिटी ऐं मर्चेंट मतिलबु असां शादीशुदा आहियूं, गैर शादीशुदा आहियूं, ऐं असांजो रिलीजन उहो लिखंदासीं। तो अचो स्टार्ट करूँ था। तो दोस्तों असां ॾिनीसीं पर्सनल इंफॉर्मेशन, मिसाल तौर पर रज़ा अहमद फादर नेम आहे, नेशनलिटी पाकिस्तानी आहे, ऐं डेट ऑफ बर्थ ॾिनीसीं, लास्ट शइ जेका असांजो डिस्ट्रिक्ट नोमिनेशन कहिड़ी उहा असांखे ॾियणी पवंदी, डिस्ट्रिक्ट नोमिनेशन। असां लिखी वेंदा हैदराबाद अर्बन। दोस्तों हीअ असां CV ठाहीसीं। तो असां हाणे एसि ताईं असांजी लिखण खां पोइ असां हाणे हिते ईंदासीं ऐं असां ॾिसंदासीं हिते स्पेसिंग जाम आहे, स्पेसिंग जी वरी घटि कंदासीं, फिर घटि करण असां पेज लेवल में ईंदासीं, हिते असां हिनखे थोरो घटि कंदासीं, हीअ ॾिनीसीं दोस्तों असां। हाणे हिते असां सेम हिते ईंदासीं, हिते अचण खां पोइ असां छा लिखंदासीं, हिते अचण खां पोइ असां लिखंदासीं हाणे असां पंहिंजी जेको मतिलबु असांजी क्वालिफिकेशन तइलीम असांजी केतिरी आहे, हाणे असां हिते एजुकेशन क्वालिफिकेशन लिखूं या एजुकेशन ख़ाली लिखूं, उहो लिखंदासीं असां। तो अचो लिखूं था एजुकेशन या क्वालिफिकेशन लिखो दोस्तों। हाणे हिते असां ईंदासीं, हिते असां टेबल ठाहींदासीं, इंसर्ट टेबल में वेंदासीं, हिते नंबर, हिते पहिरीं हिते ईंदासीं सीरियल नंबर लिखंदासीं, हिते डिग्री या हिते असां लिखूं था क्लास, हिते ग्रेजुएट सही है, हिते यूनिवर्सिटी या बोर्ड। दोस्तों हाणे असां लिखूं था, मिसाल फर्स्ट नंबर ते असांजो जेको आहे असां पहिरीं ते लिखंदासीं मेट्रिकुलेशन। दोस्तों लिखियोसीं असां मेट्रिकुलेशन, हिन खां पोइ लिखंदासीं हिते नंबर 2 ते यूनिवर्सिटी ऑफ सिंध, असां लिखियोसीं। हाणे हिनखे थोरी सी सेटिंग इन कंदासीं, सेटिंग ईअं कंदासीं, थोरो सॼी राइटिंग ईअं कंदासीं, वॾो पढ़ण में अचे, 14 ते रखूं था याद, बारह रखूं था, ये कंदासीं बोल्ड सभिनी खे। उन खां पोइ हाणे हिते हाणे अगरि असां एक्सपीरियंस हुजे त असां एक्सपीरियंस लिखी सघूं था, ऐं हिते असांखे एक्स्ट्रा एक्सपीरियंस एक्स्ट्रा स्किल्स कहिड़ा कहिड़ा आहिनि उहे लिखी सघूं था, अदर स्किल्स जे नाले सां। अदर एक्सपीरियंस लिखो, एक्सपीरियंस सां लास्ट में ईंदो आहे, पहिरीं असांजो ईंदो आहे त माना ॿिया असांजा अञा स्किल कहिड़ा कहिड़ा आहिनि, असां कंप्यूटर न अचे थो या ॿिया कोर्स असांजे कयल हुजनि, असां हाणे हिते ॾियूं था कंप्यूटर स्किल जे नाले सां हिकिड़ो टेबल ठाहियूं था, कंप्यूटर स्किल्स। पोइ हिते असां ईंदासीं, कंप्यूटर स्किल्स ॾेई करे असां हिते लिखंदासीं, मथां असांखे असांजे कहिड़ो कोर्स कयल आहे, असांजे कोर्स में DIT कयल आहे, DIT में डिप्लोमा इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी कयल आहे। हाणे उन सां गॾु असां छा कंदासीं, त असांखे अचे छा छा थो अचे, असांखे MS ऑफिस कंप्लीट लिखंदासीं,
ऑल सॉफ्टवेयर एंड हार्डवेयर इंस्टॉलेशन वो लिखूं था मिसाल तौर इहो थी दोस्तों कंप्यूटर स्किल खां उन खे अलावा हाणे हिते असां लिखंदासीं एक्सपीरियंस माना असां केतिरो आहे असां माना केतिरो पढ़ायो आहे किथे पढ़ायो आहे राइटिंग असांजी जेका आहे पूरी लाइन जी असांखे टाइम इहो रोमन रखणी पवंदी दोस्तों मुंहिंजो सिस्टम स्लो आहे इन करे देरि थिए पई तव्हां वटि ईअं बिल्कुलु न थींदो दोस्तों ये अची वियो हिते असां थोरी इनजी सेटिंग कंदासीं हिनखे असां शेडिंग ॾेई छॾूं था शेडिंग था ब्लैक ॾेई छॾूं था प्लस में जी बि असां राइटिंग करे छॾूं था चेंज कैडबरी आहे असां टाइम ज़ीरो रखी छॾूं था ठीकु आहे दोस्तों हाणे ईंदासीं असांजे हिते एक्सपीरियंस जी माना हिकिड़ी खानो ठाहींदासीं एक्सपीरियंस जो खानो ठाहे करे असां हाणे हिते एक्सपीरियंस लिखंदासीं हिते असां लिखी छॾूं था कैलगरी खे हटाए करे ट्रांसफर रखंदासीं ऐं बोल्ड खे हटाए छॾींदासीं 2 ईयर हिते असां लिखंदासीं कंप्यूटर टीचिंग एंड कंप्यूटर ऑपरेटर कासिम हैदराबाद में स्कूल इंडस्ट्री स्कूल कासिम हैदराबाद में उन खां अलावा लास्ट पे असां हिते पंहिंजी लिखूं था जंहिंमें असांखे लैंग्वेज असांखे कहिड़ियूं ॻाल्हाइणु अचनि थियूं या असां कहिड़ी कहिड़ी लैंग्वेज ॻाल्हाए सघूं था त हाणे ईंदा वेंदासीं असां तो सिंधी या पोइ लिखंदासीं उर्दू लिखूं था इंग्लिश लिखियोसीं हिनजी राइटिंग कंदासीं थोरी वॾी प्लस कंदासीं बोल्ड राइटिंग इन कंदासीं टाइम ज़ीरो में फॉन्ट रखंदासीं बोल्ड खे हटाए छॾींदा सो दोस्तों हीअं ठाहिबी आहे हिकिड़ी CV सिंपल ठाही आहे ऐं सेखारण लाइ आई होप आउं सिखी आऊं CV कीअं ठाहिबी आहे काफ़ी सारा दोस्त चवंदा आहिनि असांखे CV ठाहिण न ईंदी आहे पाण असां कीअं ठाहियूं CV सो अॼु मां ॾिसी करे ट्राए कजो ऐं जेका शइ सम्झ में नथी अचे हेठि कमेंट में चइजो त हीअ शइ असांखे वरी सेखारो ऐं सेखारण जी कोशिशि कंदासीं ऐं हिनखे अलावा असां सिंधी ट्यूटोरियल नाले ग्रुप आहे हुनखे जॉइन करियो हुते असां क्वेश्चन पोस्ट करियो हुते असांखे जवाबु मिलंदो ऐं असांजे चैनल खे सब्सक्राइब करियो ऐं बेल आइकन आहे उनखे बि ज़रूरु माना टिक लॻायो छो तव्हांखे जेका असांजी हर नई वीडियो ईंदी आहे मूंखे मिलंदी ऐं नोटिफिकेशन मिलंदो सो दोस्तों मिलूं था नेक्स्ट वीडियो में अल्लाह हाफ़िज़ थैंक्स